जा रे तै जाना, कही दे बाबला संदेश, कही देगा गुरु बाबला संदेश। जा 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 कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश, कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश। जा जा रे मैना जा, जा जा रे सुवना जा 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 कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश, कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश। करे गोबर मंगाए, फुट धरी अंगना ओ मली पेवाए, गज मोतियन कर चौके पुराए, सुघर कलश माँ दीपक जलाए, दीपक जलाए बाबा दीपक जलाए। जा जा रे मैना जा, जा जा रे सुवना जा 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 कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश, कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश। सत्य के पुजारी बाबा तोर कथा बतावा, हृदय में बैठा बाबा तो लगो है रावा, दंड शरण बाबा माथे नवावा, माथे नवावा बाबा माथे नवावा। जा जा रे मैना जा, जा जा रे सुवना जा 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 कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश, कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश। जा जा रे मैना जा, जा जा रे सुवना जा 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 कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश, कही देबे बाबला संदेश, कही देबे गुरुला संदेश, कही देबे बाबला संदेश, कही देबे बाबला संदेश। C-Log Digital Recording Studio, Cordoba,
Contact number 99071192215.